आगी बारथस तैं? उतना बड़ गैस हे, ओमे बनाए नइ सकस, काहीं बनाथस ता? हाँ, वो तभी तो हे। वो गैस अउ चूल्हा ल तैं दहेज में लाए रहस, तो उसके दबारा देन लग रहा संझा टाइम। रहन दे दादा, हम चूल्हा में बना के खाए लेबो, लेकिन ये दबारा के खाना रोज रोज नहीं सह सकों मैं। अरे जी, मैं तो गुस्सा में रहे रहूँ ना, मान जा ना, अब होत रहत हे दोनों झन में। मोला नी मानना हे दादा, नहीं लगों बाय मैं। जा, तोर दहेज ला रख ले, तोर बाप महतारी के दय हरय आय। जा रख ले, जा, हम चूल्हा में बना लेथन। अरे मान जा ना, अब ज्यादा भाव खाबे। नी मानों ता? हर वक्त मैं डौकीच के मार खाहूँ का? हमार भी तो। हमेशा डौकीच के मार खाते रहूँ का मैं, हाँ? हमार भी तो कछु रिस्पॉन्सिबिलिटी। अरे यार भैया, देख ले यार, हमेशा अपन मर्दान ने डौकीच के मार थोड़ी ना खात रही, वो पर की भी तो कछु हे। मोर से ज्यादा गुस्सा वाली मार दूँ।